मोर बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ला मोर राम राम, मोर छोटे मन ला मोर बहुत अकन मया। जी हाँ संगवारी हो, अभी आथे मोहित साहू जी के एक बहुत बड़े फैसला। मोहित साहू जी बोल दिस कि अवैया जतना मोर फिल्म है ओला मैं टॉकीज में लेके नहीं जाऊँ लगाव करके, अब टॉकीज वाला मन आही मोर तिरन फिल्म ला ले बर, तब मैं दूहूँ करके। अगर कोई भी सिंगल स्क्रीन मालिक मन ला पिक्चर चाहिए तो मोर से पिक्चर खरीदही, बिकली, तभे दूहूँ, नहीं तो मैं पिक्चर नहीं दूँ। अब दिल से नहीं, दिमाग से काम करना चाहता हूँ, काबर कि मोला कोई बता दिस कि मोहित साहू ला दिल से नहीं, दिमाग से काम करना चाहिए, तो मैं बता देता हूँ। दूसरा चीज, 2026 तक, अभी तक मैं पिक्चर बनात रहे हूँ, लेकिन साइको मोर लास्ट पिक्चर है। 2026 तक मैं कोई भी पिक्चर नहीं बनाऊँ, छत्तीसगढ़ी पिक्चर। जी हाँ संगवारी हो, अंतिम 2026 तक जेन एक फिल्म चलत हे मोहित साहू जी के जेन बनत हे बस साइको, बस बोल दिस कि साइको बस ला बनाहूँ, ओकर बाद नहीं बनाऊँ फिल्म। एक अउ वीडियो हमर सामने आइस हे जेमा मोहित साहू जी बोलत हे कि जतना भी अभी ऑडिशन ले रहिस ओहा, जेमा अगर लिस होही गायक लिस होही, संगीतकार लिस होही, चरित्र कलाकार लिस होही, कोई सा भी छोटे मोटे रोल बर, गुंडा लिस होही, बैकग्राउंड बर कुछ भी लिस होही, ओ सब करा हाथ जोड़ के मांग लिस माफी। मोर जतका भी छोटे भाई बहिनी मन ह मोर से उम्मीद लगाए रहिस हे कि एन माही में काम करके हमर, काम करे के ओकर इच्छा है सबे, तो मैं हा जतका झन 200 से ऊपर मैं हा अभी ऑडिशन में चयनित करे हूँ, ओकर मन से क्षमा चाहता हूँ कि मैं हा ये साल ओकर मन के साथ पिक्चर नहीं कर पाऊँ। और साथ साथ में वो सिंगर, लिरिक राइटर और कंपोजर मन ला भी फाइनल कर रहे हूँ, वो मन ला क्षमा चाहता हूँ कि मैं ये साल काकरो साथ काम नहीं कर पाऊँ। जी हाँ संगवारी हो, हाथ जोड़ के माफी मांग लिस अउ कहाथे कि मैं आज के बाद नहीं बनाऊँ फिल्म। जेन बात के डर रहिस हे उही बात हो गे। मैं पहली वीडियो में भी बोले हूँ कि दोनों झन ला बैठ के मस्त सलाह मशवरा कर लेना रहिस हे कि का बात है, कैसे बात है। देखो संगवारी हो, जब दू झन के बीच में कोई तीसरा आदमी पड़थे ना, तो बात के बतंगड़ बन जथे। तो यही से हमर छालीवुड में हो गया। अब बड़ा ही बेकार लगत हे मोला कि संगवारी हो, अवैया फिल्म मन अब कैसे रही। काबर मोहित साहू जी, अवैया फिल्म मन तो अच्छा रही, जैसे भी रही, जो भी रही, लेकिन मोहित साहू जी साल में एक दो पिक्चर आराम से दे दे, दो पिक्चर तो दे ही देते रहिस। तो अभी हाल ही में बहुत अच्छा प्रोड्यूसर रहिस हे, जेन ह जैसे भी लात रहिस हे, कम से कम फिल्म तो लात रहिस हे। अउ जहाँ तक मैं देखे हूँ ओकर फिल्म मन ला, तो उतना कॉपी नहीं रहत रहिस हे, बहुत जगह में कॉपी रहिथे, उतना नहीं रहत रहिस हे, बहुत अच्छा फिल्म बनात रहिस हे। अभी ये बहुत तकलीफ के बात होगी कि अब एक प्रोड्यूसर फिर से फिल्म छोड़त हे। अभी कुछ दिन पहले अमलेश नागेश जी इंडस्ट्री छोड़े के बात कहे रहिस हे, ओला मोहित साहू जी फिर से समझाए रहिस हे कि अमलेश भाई ऐसा झन कर, तेहा मूवी बना, ये मुकाम जोन मिले हो रहा इतना आसानी से नहीं मिला है, उतना दूर तक ते आए के बाद अब छोड़ के जाहूँ करके जो भी कुछ ओ दरी बात हो रहिस हे। अब भी देख सकता हो हाल ही में दोनों झन के बीच जोन चलत रहिस हे मोहित साहू जी और सतीश जैन के, वही बीच में अब वो कह दिस कि मैं फिल्म नहीं बनाऊँ, जेन लास्ट पिक्चर है साइको ओला बनाहूँ, फिर खत्म। तो ये बहुत बेकार बात है, दुखद बात है संगवारी, का बोल सकते हैं।